એ તો અમદાવાદમાં ચંડોળા તળાવ દબાણ મુદ્દે વિપક્ષ નેતાએ હવે સવાલો ઉભા કર્યા છે શહેજાદ ખાન પઠાણે મહાનગરપાલિકા અને કલેક્ટર સામે આક્ષેપો કર્યા છે નું મેન્સલેન્ડ બની ગયું છે ચંડોળા તળાવનો કેટલાક લોકો કબજો કરી રહ્યા છે કલેક્ટર મહાનગરપાલિકાને ચંડોળા દેવા તૈયાર નથી મહાનગરપાલિકા કલેક્ટર પાસેથી ચંડોળા તળાવ લેવા તૈયાર નથી ચંડુડા તળાવ વિસ્તારને બાંગ્લાદેશી તરીકે જોવામાં આવે છે કેટલાક લોકોના કારણે બધાને ગેરકાયદે વસાહતી તરીકે ન જોવા જોઈએ ચંડુળા તળાવ દબાણો અંગે બે હજાર એકવીસમાં એલિસ બ્રિજના ધારાસભ્યએ પત્ર લખ્યો ચંડુળા તળાવ પાસે હજુ બાંધકામો થતા હોવાથી કાર્યવાહી કરવાની માંગ કરાઈ છે का सबसे बड़ा तड़ाव यानी कि चंदोड़ा तड़ाव पिछले कई वर्षों से वो कहीं ना कहीं सरकार के लिए नो मैंस लैंड और जनता के लिए भी नो मेन्स लैंड हो चुका है अहमदाबाद म्यूनिस्पल कॉरपोरेशन में 2021 में भी मैंने पत्र लिखा था और ये रजुआत की गई थी कि चंदोड़ा तड़ाव दो हिस्सों में बनाया गया है दो हिस्सों में बटा गया है बड़ा चंद्रोड़ा तनाव और छोटा चंद्रोड़ा तनाव छोटोड़ा छोटा चंदोड़ा तलाव में आए दिन 30 से 40 ट्रैक्टर का डंपिंग किया जा रहा है वहां पर कहीं ना कहीं कुछ लोगों द्वारा उस तालाब का कब्जा किया जा रहा है लेकिन वो लेटर मैंने कलेक्टर को दिया गया वो लेटर अहमदाबाद म्यूनिसपल कमिश्नर को दिया गया लेकिन आज विरोध पक्ष के नेता बनने के बाद भी दो में भी मैंने फिर से पत्र लिखा लेकिन उसके बाद भी कोई एक्शन नहीं लिया गया सबसे बड़ा बात और सबसे बड़ा सवाल तो यह आता है कि एक तरफ कलेक्टर अहमदाबाद मुंसिपल कॉरपोरेशन को चंदोड़ा तलाव का पोजीशन लेने को तैयार नहीं है वही दूसरी ओर अहमदाबाद मुंसिपल कॉरपोरेशन भी चंडुड़ा तलाव का पोजीशन लेने को तैयार नहीं है